आता तुमच्या मोगार येता घेवन आपलो सोलो मार्सेलिनो रॉड्रिगीस. कांताराचें नांव वखदां आनी दोतोर. इस्तानो आमी जाणाव देवा फाटल्यान देव म्हणल्यार दोतोर, पूण दोतोराच्यान लेगून देवा वयर पदवी चलोना. देवान एकदां येवजिलें आमच्या जिविताचें पॉयंट कितले बरें लांब चलोवंक, दोतोराच्यान लेगून कांयच करूंक जायना. तर पळोवया मार्सेलीन आपल्या कांतारांतल्यान कितें आमकां संदेश दिता. हें कांतार बरयलां जोकीम डिसोजा आनी संगीतूय दिलां जोकीम डिसोजा हाणें. तर आयकुया कांतार वखदां आनी दोतोर. मनशाक देवान रोजून मनीस पडला आतां दोतोराच्या हातीन. दुवें जालोलो मनीस बरो जावंक आयज चड कठीण. पूर्व जायतीं वर्सां तेजी येले आमी 60 वर्सां काडूंक चड कठीण. दोडवाकार दुडू मोडीत गरीब मरता कोतीन. दोतोर म्हणटा वखद घे तूं बरो जातलो. एक टॅबलेट 20 रुपया कितले पयशे मोडटलो. एका दुयेंसाक दोतोर कोणाचेर विस्वास दवरतलो. मोरचो मरोन वेता कोणाचेर शीण कोत्तलो. आदले मनीस घाम काडटाले शेतान माडाचेर चडोन. आतां पेन हातान घेवन 12 म्हयने ऑफिसान बसोन. जेवपाचें उणें करिना खातां दुकराचें मातशी कन मटन. कितले जाय साटेटे घेवन तेलाचें जेवण. जाणटे आपणाचो जीव ते सांबाळटाले. बियर विस्की नासली काजू माड फेणी पियेताले. वायट वीज नासलो देव बी रातीन जिवीत आपले सारताले. आतां भुरगे दिसतात ड्रग्सोऱ्याक लोबदलोले.
जाता येता त्या मनशाक रोकडीच जाता डायबिटीज काय खावंक जायना दुडू वाचून तूं जाताय भिकारी खाणांनी सोगली मिलावट केमिकल सोगल्या सोऱ्यांनी हातभर मुळो कोणे रे देखलोलो भावानी चलता ती घोडी आमची आमकां राखची देवान सोगले सोत मानिना काय कितें सांगल्यार दोतोरान मनशाचो जीव व्हरोंक फकत आसा रोजनाराच्या हातान आयज म्हाका फाल्यां तुका सोगले जेजूच्या गोपान